से ना देबो मैं लूंगी तो खोल दी जेने तो ओ खाबा ई कह जाता रुख मदल छोराई प्रसादी तो ले कर कोनो साधु महात्मा ने दुआरी प्रसादी देला ना हो अब कहाँ जाई लागत है धोती खोले ये जे मारे का दे चीज़ जा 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 मत बेरे जा कितना बच्चिया हमके ज्यादा नानो एखन दफा बजा ले त दे कैसन कैसन हाथ में सरंगी दे दी बजावे के मछली खा के तैयार बनी और का कर बनी मछली खइले ना तो कोनो बात नहीं के हम देखने ना और बैठ के का करत रहलू हगत रही आओ जब मुंह में डालत रहलू तू बैठ खात रही देख लो पीछा छोड़ा ना तारा के बतावो हो जगह तो फेरे में पड़ गए बानी आज तगरत में बानी तारा के वो कुछ हो जी दा धोती खोल ना पैसा लेके भागल बा हम चोली लेके भागल बा चोली ओ हम ना हमने को चोली डालेगा चोली पसंद है का हगिन तो खोल के हगिन 5 चोली मोबाइल सारा बार यार आ चोलिया तारा लगा ऑनलाइन कुछ तुम का तो हमारा सिस्टम है हमने के देखले कोई मार मैदान कर जो खोल कर करला हो चाहे तो हमने तो है दी जाए तुम चोली खोल रही हो अच्छा ही बताओ ठंडा इतना लागो ता गर्मी होत रहे तो का करो अच्छी मारा और हम का कर खते ले बैठ तो रही ज्यादा खिसे बोला ले जाते मारा में नहा बात चल को ठंडा में हिम्मत बताओ ताक बता नहीं है जब दूध के गोल हटा के दिखा ओए तोहरा सब का लागी औरत से का लागी औरत मले के बाबा छी ना पकड़वा दो का लगा के लगा ना बताओ आज ओकरा के छोड़ो ना नकती खिया के मानो के लेके भागल बा कौन तरह से पकड़ा गई मुखिया सरपंच वार तुरंत खाना यहां तो डराला मुसदरिया ना की मोटरे को दे बोलो गांधी छोड़ो ना अरे सुनो शक्ति बाण लगल लक्ष्मण के रोले रघुराई अखिया खोला बबुआ की अखिया खोला बबुआ तके के कहबू छोटका भाई अखिया खोला बबुआ अलख निरंजन माँ के ओ अरे प्रभु एगो तो जोगी बाबा गोड़ लगतन बाबा आनंद सदा सुहागिन रहा अब देखो खटिया पे बैठब ना गाँव में हाँ फते नहीं खी अरे 5 मिनट खेद देले रही इतना तो उजे भुभुनी आ गई रहते कहाँ खेद देला सा अरे ऐसा कटा कुकुरी बानी सतारा गांव में हाँ कुकुर तो बड़ा ही बास ड्रेस देख के चूटा लेखा जूझे लगत ऐसा हाँ तो रौरा नो के तरह नहीं जंगले काहे नहीं रोड धकाई रहते तो ना कुकुर साधु महात्मा जंगले झाड़ में न जलन जा अच्छा जादी बाबा बैठी और ओरा के पानी उनी पियम नो अब तो लिया दे तो ठीक है एकदम कंठ सुखाइल बा कनी मिठो लिया दे गुड़ लिया दे ना हम किशमिश ले पानी पीने तो हमारा घर किशमिश नहीं खे बाबा के पानी ले आओ ठीक बा रुके लेके आते नहीं रुके तो फ्रेश गिलास में लेके आ ठीक बा लेके आई फ्रेश किया बड़ी परेशान कैलस ये मेहरारू अब हम कहब कि कोनो मेहरारू परेशान कैले बिया तो केहू का सोची कि काहे परेशान कैले बिया बाबा ओइसन बात तब न पनिया ले जितना रे रे तोहार घर हम जाले रहता ना बैठ पसंद दिया दो अब देखो जबे ना तबे खींच दे तो लंगोटा हम नहीं खींच ले एलन का हो प्रसादी खत्म हो गइल बा कैसे खत्म हो गइल माने हम कंपनी है कि यार निकलता है बाहर से फिर डालता कंपनी में मिलेगा कंपनी में माल के कमी ना होला उराई तो ले फिर माल बन जाई तू दे नहीं खे
नाच के दिखाओ हो करू नाचा आदम के बजा ना छोड़ तू दे उन्हें भागे में गिर गए मगे कोरेला चलो छपना चेक मगे कोरेला चलो हम उकुल गाना ना गा लाई तो ना नुच भी तो मारम तू गाओ हम ना कोई ठू ना दे गोरो नीचे करो ना हां चलो गाओ कुमोर दे में को के छोरा भाई गारंटी लिख के ला राम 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 को हाय कुल गाओ हरे राम ई देखो हरे कृष्ण हरे ने दो सब ना ना चुप कमर दे गाइब देना तुम्हारा बेसी हाँ अरे कि कमर डैमेज काके छोड़ बई गारंटी लिख के ला कमर डैमेज काके छोड़ गारंटी लिख के ला लो खोरिया लूटो ए राजा लो खोरिया लूटो ए राजा मुआवा पोदारी के चदरिया ला खो कहाँ जी जोगी हरे राम साधु वाली जी ए बरे ई भूसोड़ी के गाले ना गाल ए देवी वो करा से ना अरे जोगी बाबा संगे नाच न करता ई हो ना खूब घटिया बनो ना जतो हम कहा कुल अरे एक उड़ा ना जन कुकुरी के बात करत रहे ये पीली हमके तबे से परेशान कइले आनंद जहाँ रहा बन विराजत रहा जजमान का को दिया हमारा के फोन नहीं कोता सिनोरी रन में बाबा एकरा के ले जेबे कि ना मारी हो का ना छोड़ो बू बाबो के ना छोड़ो बू ई बाबा का हो गया अही होता के कर हमार न हो बाबा सही में हम चोलिया लेके पेनहब ए बाबा हम साधु के कार के का बोलत नहीं कुल राम राम कहे के चाहिए रौरा तिहे कुल कहता दिमाग के टेम्पर भी तार पतो एक समस्या देख के बताओ तुमको गोया देखो जजमान बात ऐसन बा कि प्रसादे बाटत रहनी है अच्छा आ दो दाना दे में मैं प्रसादी खत्म रह 50 गो लइका आ ई प्रसादी खातिर खेद ले लिया अब हम कहाँ ले प्रसादी दी लड़की लेखा बुद्धि है लइका लेखा बुझा तो हम धोती लुंगी खोल दिहन ना मजाक के बता दी दिमाग के पागल हियो ठीक हो जाए हम दवाई चलत दवाई से ना हां घर कंधा लेके आई हमारा मठ पर कहां दयालु साहब के वजह कुटिया बा तो ओ जा इलाज चल हो जाए एकदम रातों दिन इलाज चलेला दकरंदा ना दे ना दे दकरंदा एहुना से लेके दिमाग बुद्धि जितना एने बा नस नस में एकदम तो दिन में सेट पड़ी कि कर रात दी। में आगे पड़ी कबो आई ओ जा तवार महना बताओ नंबर ले ले बाबू बाबा के नंबर धार कांधा बेलवैया ओजे आ जाए के बा अच्छा गाड़ी दे ले और अरे जोको के ना अरे मलैया का बेलवैया से जब उधर कांधा हां ठीक कहत नहीं मऊ हम तो बाबा देख ले तोरे नहीं मो बाबा हम लिया कायम तरी सेवा दे हाँ सेवा एकदम फुल मिली ए जैसे मऊ जाए के बा मऊ से बेलवैया बेलवैया से धार कांधा ठीक बा बाबा ठीक बा हमने के लिए आइब जाए हाँ इलाज कर दे ना एकदम खाली पूछ ले के बा कि दयालु साहब के कुटिया पर जाए के बा अरे अरे बा बहिरो आदमी आंख के नरो आदमी इशारा से बता तो दी कोई के बा फिर के ना चाहिए और ठीक बा बाबा जय श्री राम गोड़ लगत ना अरे आनंद रहा अब उन्हें घर भी हम कहा जाइयो नहीं